खोरे माई खो देख बच्चियों वो बात कहीं हमको दुनिया में नहीं चले ला देना बुझाए सब अते पतो है रे जब तू आ जाए तब का जाने काहे कहते हमें से झगड़ा कर ले बेले काहे बेटे कहते भी हम ना बुलाई हम एगो कुआं ठेली भी या हम ना टिकन तो करके कहते की बताओ तो उनकर आँखी में धस गोल बन जा देख के जरत अड़ी कि कब भाग जा काहे भागल जी रे खाली न जोतिया के पीठी कैले रहतिया मती बुद्धि भरले रहतिया त बुच्ची ओकरा नत बंदी हम सुबह बोलनी त कहते जो नहीं के आइल जैसन ते दबिला निहन बा वैसन हो दबिला निहन बा दोनों तोहनी के मिल के वो कौन कोई की कम बाड़ी तेही बताओ देख बच्चियों बुढ़ा जाई हम झूठ कुटुरी हो जन हम लेकिन बियाह ना करब उहे बियाह करे उहे माई उन करी हम ना हम तो कह देले बानी मन तू करा चक्कर में अपन लड़की के बिलवाई बे तो जब ओकरा पार्टी रहत है तो हम का करम रे बोल ना हल एगो मुर्गा मार करे कनियो को गोवा तोड़ दे एगो के मारना नारे छोड़ दे अब मारा ना कि तू कंजूस से भइल बाड़ू ये बार कहा ले कहाइला के बाद में शाम के मारते हम तो तोरे के तनु रखल बनी हां त खियावा हमरा के दोबारा आगल बनी लोको तनु के कितना पातर हो गल बनी बता के जाल तो कहबे ना करी ना बुझला वो जो काम करावे से मुआ देवेली से हमरा के जान जो खटत दिन भर लाग जाला ओहे तो तोरे के बुला ले बनी हो ऐसा जितना दिन बाड़े उतना पनीर है मुर्गा है मछली है खसी है कुछ हो तार के खियाई ठीक ना वो भैंसिया के मद्दी है ओकर के देबे जता कौन है ना हनु सुन ना हां हम तो कम पहले जने यारा वाले बतिया तो सो यारवा के बोलेबे का कौन जने पैसा दू फिर से पकड़ी करे सही कहती रे मैं पैसा के कमी हो जाई हाथ ना खाई पील जी कहां ले लेकिन एगो बात बारे में अगर वो करे ले बतियाई तू घरे रोज आई दोस्त के बोलाई ना जान लो करे कुल पानी दवा खा गेलु सरे कुल खा गुनी जा कपड़ा तोरा के के नचा ना कटोरी में खा लिए चोरा के खइले तो बैठबू खइले बे दिया हां हम कनी कुल अपने ठूस गेले सुन दोनों माई बेटी पागल लाइल बड़ तारा खाते का धइल बा लाइल बनी वो अपना खाते रात के खाए बक चुप रहो एगो ही हमर कहले के करते करके एकर के कुआं ठेले ना हम बियाह ना करब खाली भौजाई के कहल करती खाली भौजाई के लेखा व्यवहार करते देख ले ले के भागी त ठीक हो जाई भाग जाओ न मनाओ तो उड़हर जाओ देखा कैसे कहतिया उड़हर जाओ माने पैसा बचाओ ताड़ी माने तो गलती कर दनी का उनका बतिया मान के ए हमार बेटे ये तो ओकर पूछ तो पहले कहे तू करे तो सोतेला देखा वो के होकर लड़की है आइल बड़ी कथि बा हां तो ते सब तू ही आमाजी बन गल भाई समाजी रे ठीक मार और मार अभी माई भी मार दे तू माई करो त तू ओकर बात सुना 20 तो गांव गल पड़ भौ जाई है त ई गांव ची करतिया उनका मारे बड़ भौ जाई तो ओकर बात सुना त सही तोर जन्म तोरा के जन्म देले बिया ना बात के सुना त हम थोड़ा ना जन्म देले बनी उहे के जन्म दे तू हे ठीक है वो का खाते इस पनीर बना के अकेले पूछ ले जो मां को चलते गली में बिटिया बनल बड़े अरे दूध पी हुआ मार दला कावत चलत है ए पे खिस परी कि ना परी बताओ तरे काले गली में हमरा कैसन गाड़ी देले बिया का कह के सब सुन ले बैसा गाड़ी देल जा रे करने की तरह झूठ कहती तो दा के जो कुरावा कबार देब जल्दी से लगाती है झूठ मोटे के हम आग लगाओ तनी जा एगो कुआं रही त कैसे रही त पूछ त माइले क्यों के मजल बा ए बेटी तहारा नियन कोई ना मिले तहारा नियन ना मिले तू जतना हमरा के कर देबे यही से तारा खातिर लोड़वा चुवेला माई रखला से दे दी ओई मेरे तर में ना दे में का के ये हमर कहल का जा दे दे हम कपड़ा ला तो फिर से जोगने के हम तेल लगाए जोगने के कैसे तू नहीं होते इस कल नहीं कले हम माले को भैंसिया आइल बे तू धोते करत नहीं के तो तू ने किस कर सकत ओकरा काला में रहता इस ना दीदी कहां में हम रहत ने तू मारती सब ठीक करत है तोरा के माई तोर जैसा रहन बानो हक मोटा करे पैसा देखो कैसे बोलते गइल एगो काम कर न हमरा के उ का हमर ससुरवा एगो नखड़ू बड़न उनकर एगो लइका बाटे जनली से विकलांग कह ना तो ओकर संगे के जोतिया के बियाह कर दे ठीक है बा देख बात कर धन दौलत बा खेत बाटे धन दौलत के बा पेंसिल मिलेला ओकरा के पेंसिल मिलेला कहीं कहवा गोइल बनिया के खा लेती त नहीं हो हियो के इतना निखुरकी हो गइल बनी ना कि का बतलावे लाही जब खाए के बेरा होता पता ना कहीं कहवा भाग जाता नहीं एकदम में हैं दोनों मतारी बेटी बाई से कि बाप हो बाप है लागता कि लड़की के दोनों मतारी बेटी होनिए नु है से हमरे के हमरा लागता कि हम तो डाउनलोड भई रहनी हमर मतारी बाप नहीं खन स केहू नहीं के हैं बुढ़िया के हम तनी देखत नहीं रहन चाल
आवत तब नु बतावत निके नहीं। आ जब हमरा से इतना दिक्कत है परेशानी है बता हमरा के भेज दी नहीं हर। हां का छाला खोल बहु मैं हो काम हाँ? हम मार अथी ले ले बारी जी। पान खली पान खबू चिपोर नहीं ना हमरा धीरा हां ठीक नु। तो का हाला कर दुआर पर बैठ चौकाठी बैठल जाला काहे ना बेटा सास के मांग पर बैठल बनी ठीक नु। कैसे बैठबे बोला कर। हो अभी कहां सास के मांग पर बैठी चिहार दे मांगवा हम। ये सही बोला जाला हो हैं का मैंने बोला पान थूकी नहीं। फिर को तो पान बोला तुम साफ कर पैसा गांदा हो जाई तो थूकी चलो हो गलो ये बताई कि राउर जब से बहिन बड़की आइल बाई अच्छा। तब से राउर मातारी के साफ रुतवा बदल गइल बाटे। हैं तो रुतबा बदलला में का बाटे उहे गाड़ी जिंदगी हाथ पार ना कर देवत नहीं काहे हम कौना के रखले बानी। ओकर मोती में थी गुल बा भूसा भरा गुल बा करे वे रउवा बताई ना कौना के हम रखले बानी आ कौना से हाथ बात पकड़ लेबै कि हमरा कोई से कहताड़ी पहले रखबे ना कनी दू दू गो तीन तीन गो बाल बच्चा हो गेल त हम रखनी रख जातनी। अच्छा तो ऐसे ही बोलतिया हां तो ओकर जानता ओकर भेद तराइल बिया बेटी सही आई बिया बताई ना कि राती बना रहे ना मुर्गा हैं तो सब को एक एक खिया देनी ना तपर भी जाके आ सोचनी के जाता नहीं करहिया में से निकाल के आ खा के आ तब मान जब तो देखा तनी कराही में एगो पीस तो छोड़ी ना एगो राशन ना रहे हैं। यानी कि बनावा वही घरिया खा जा ना एगो काम करो कोनी के रखतो बाब जानू तो नमक इतना डाल दो जा आ मरचा ला लका तब पता चल चली रहुआ खा ली पनीर बनावले बानी ना तो पनीरवा मत खत्म हो जाओ ठीक तू नु। खइला हो अब देखो तो रउआ खइबे ना करी तो हम अभी खा लेम जी बाल बच्चा खाइए तबे नु हम खाई में। ना तो खियावा तो खा लो ना तो फिर वो खत्म हो जाए तो हमारे के टेंशन छोड़ हम खाइम नहीं हो खाइम तू खा जा जब से वो बिटिया आइल बई ना तब से बुढ़िया के रुतबा बदलल बाटे। अच्छा तो हमू देखा तानी बिटिया बाई तबे तक ले ना आ जैसे ही बिटिया चल जाए ना तो तुरंत कनेवा रे कनेवा हई बतिया हऊ बतिया एगो तब बतिया बतिया सुनाई सब नहीं लतिया लगाए तब बतिया भूल ओ घरी कहती नु त हमरा हई खाए के मन करता तनी बना दसन तो तब कहे के नु त अपने बेटिया के बोला के बनवा के खा ले तब तोरा पता चली ना बुझाइले 3 बजे उठ के आ ऊपर से कात की चाय बना दो हई बना दो हऊ बना दो ये काहे खाती जब हमरा कुछ करे हईते नहीं कि हम कुछ कर धरत हल ही नहीं की तब तू काहे खाती हमरा से उम्मीद रखत ना बिना कइले हो गइनु ना तो कहिए गिर के खाटी पर ऊपर रहती कइले डर हती गोड़ के आदमी करता रहे कि घर में रस बस गई ना तो दोसर कोई रही तब ले उड़कर के भागर रहीते। एकर ढेर एथी चले लागता या जाती नु तो एकर समझावे के चाहिए। अच्छा ये बताई कुमार बाल लड़की बारी आए उनका जब ना तब अरे भाग ना जो रे भगोड़ी भाग ना जो कौन तो तारा लड़का ने खसल लौकते हैं मतारी कैसे ही कहे खाती हक तना एकदम कि बुढ़ा जाई लेकिन तपर भी एकर बिया हम ना करम चामच झूल जाऊ तब ना तो ओकर पकड़िए ना नु जी भाग जाई तो पकड़िए तो हमनी के जाई ओकरा घूमे के बा गौवा टोलावा गलिया तारा माई के हुए करनामा बाटे आई खा ले का खाइए भैसन कुल बातें सुना दे पहले बोलावा लइकन को कनी खियावो बताओ तो हमारा घर के ड्रामा जाई दादा एने मेहरानू घर मैंने जाइल भी एगो बहिन एकर तनकियो नहीं के बुझाता ना मैयावा के समझा के रखे तो उल्टे जैसे जैसे करतिया उल्टा इहो करतिया बताओ बनावा तो ऐसा भैया, रखा कैसा अपने में कहाँ तक बढ़िया होता हे जा बैठे बड़ा का हो का हो बैठ घरे देखो तेरे बना के अकेले अकेले पनीर खाते सन माई या दीदिया तब देख तोरो तो मैयावा ऐसा यही से बोली ना तो कहलू सुना बोला तो मैयावा के हम कहनी हमरो के दे माई तो कहती नहीं खे तोरा खाती नहीं खे ना मिली वो का खाती भौजी के बात में बड़की भौजी की बात मान गनी यही खाती कहते जो अपन भौजी से मांग ले हाँ ना अच्छा तो वो कोकर ना कलवे तो तू गिरबे तो तोरा के करी का जन समझी बुढ़िया बड़ी उतराती है काहे ना कौन सी पैसा है बोले सोतेला लेखा व्यवहार करती है बता भैया बताए तनी बता गलती करतनी हम बड़की भौजी की बात मान के वो महतारी लेखा न बड़ी कौन तोरा के मैंने खराब बतिया सिखावत ओने ना मानम तो तू कहबे कि अपना मन के भइल बिया नहीं के बात मानत हम ना कह मैंने गलती सिखाई सन तब नु हम बोलम माई हमको सोतेला लेखा करती है हम जान दर भाग हो जाइम घर से ना फिर तू ये बात हमार शादी ब्याह करे हम अपना घर चल ना तू भाग के का जीबे रे तो का करी हमार शिकायत होई मैं सोचती है कि शिकायत होगी का होई ओकर सोचाई करे तो ओकर तो सोचती है देकर पगड़ी गिर जाओ नीचे गांव घर में घूमे लायक मत रहस
काम में हमके मारत रहती है, डरत रहती है, कुछ खाए के मांगत तनी, पैसा मांगत तनी, नहीं के ना दे, जो मांगले भौजी से मांगले, कुल भौजी लेके दी हन, भौजी घर के एको कहल मत कर ना बुझले। हम तोरा करम बियाह लेके शादी लेके सब कुछ हम करम। चल के दे, हमके पनीर खाए के चाहिए, चाहिए। हां तो पनीर हम दिया पनीर बना के खा दे, चल हमके पनीर दिवा। चल जाओ, चल घर भैया, चल तो रखिए हम पनीर चाहिए तो। भौजी ए भौजी का जी भैया बनन का घर में ना वो का पानी के टूटल का पहले अपन द पैजनिया काहे खातिर पहलो हम अपन दी पैजनिए उहो माई मंगला सिया काहे खातिर बाजारे जतिया नु तो बाजार जतन त हमरा से का मतलब बाटे। अरे तो पहले द माई दूसर बदल के कहत रहलिए लेवे हां तो दे तो का बोल बा दे दे बहुत लड़किया के गो आइल बिया तो लड़किया के गो बनवा के दे दे हम तो तारे के रोपनी डोबानी करे तो तारे के ना बना दे काहे हमार ओगले माई पैसा बटोर ली हम काहे उपायल हम अपन दे हम आखिर हमार कैसे न खो घुघुरे काहे न झर गइलो खो आहो त आखिर हम ही न चढ़ाइले बनी दोसर कोनो थोड़े ना चढ़ाइले बैस तू ऐसे ए बतिया मम्मी जी ई मत भूलायू हमर बाबू के पैसा दिहलका में के गहनवा चढ़ल बाटे ठीक नु अपन बाबू के चीना हम कोई के कुछ दे नहीं खी सकत हम ये समझ जाए बाबू ओली ओगलू कहाना ओली ओगलू काहे ना होखी एगो लड़की के आइल बिया तक देवे जोग नहीं खू आदमी एगो भौजाई बैस तो ननद के का से का दे देते से ना का से का तू कैसन बा मम्मी जी हमार गहना चढ़ाब त हम गहना हम उतारम हम जल्दी आज के गहना उतर तो ओकर चढ़त रही के हम ना देब। अच्छा ये बताओ त हमरे एगो लड़किया आइल बिया एगो गहना गिठो ना देबू तो घरे निघरे जाई तो जब ओकरा ससुरवा के लोग का कहि इनकर ई थोड़ी ना समझबा ई देखा तड़ी के मैं नंदी उघारे पड़ जाई ए उघारे जैसे लंगटा जैसे कुछ जा हमरा से मतलब नहीं खे ठीक बाटे तार मम्मी जी रवा के जब इतना देवे के सवाख है बनू तो रवा अपन गहना उतार के दे के दे दी काहे हो कुंवार भी उ सही थी उतार को हाथ करले चलतिया त लुगा फिटतिया तर बैठन के करते तू उतार काहे आई ना ना ई बताई कि रे बेटिया मिल के रहत त खराब बाड़ी हमरा साथे वा आ हई मिल के नहीं रहत एथी बाड़ी देखा हो हाथ मत बना देखावा देबू चाहे ना देबू हमर लड़की के मन सह कइले बड़ू हमरा पति ओकर कान भरले रहत अरे मैं चुप रह सुन तारा पायल नहीं खन देवे के ना तू तो देख के शुरुए से हमरा के जरेलू कि बड़ा की नंदी या गोइल अब तो करेजा खखोर के लेके जाई ससुरा तारा मन में तो ये सब करेला भाई के तो कान फोड़िए देले बा सिखा पढ़ा के आए आगुल तार बहिनिया मैं बटोर के लेके जाई ये देख के जरेलू ई बता कि तार भईवा दूध पियावा हवन चाहे तोर बहिनिया दूध पियावा हवन काहे तारा ना उ छोटे न बहिनिया छोटे न बिया चाबी दा चाबी हम इनकर ताला तुर के निकाल पाए ना निकाला ऐसे ही निकाल दे हम ऐसे निकाल दे ले जाके खाना के रखिए बताओ बा पनीर की खत्म हो गई हमरा बताओ पनीर कहां से बा तू ना खोलिए रे अभी पनीर बा आ हो कटोरी में तोड़ के दे रे के ना पनीर हो पनीर बा जी अरे पारा पारी बोलबू सा अगर हमर गहना एगो कोनो गहना उतर गइल हमर देह से समझ जाई कैसे हमरा से खराब केहू ना ससिया का माई कलहिया जब इनका टूटल का पैजनिया पहलवा बाटे तो उ देती माई के पहले हम तो चढ़ाओ बदलवा पाए के हमरा देती के नया दी तनु ए जले पहिन अरे वो करले लाइन होगा मेहर माऊ भा साड़ी ले ले पहन के चल जो तू बढ़िया करतो तोरे बुझाई खाली साड़ी पहन के जाई सर नहीं और आदमी जाला तो सब हुए देखेले यही ना या हां ये में लेके त मर गुल भी हमरा खती हमर गोहर बागो करले हमरा के को कॉल करले तो रोवे के नहीं का हसू जान गुलो के जान गुलो तो मर गुले तू तोरा जान गुलो तो तब का चल रे चल सोना के रील कर खेत में चुप कर साड़ी दे खेत हां देखता नहीं हो बेच लिया अच्छा हम देखिए कैसे ना बेचा का है मतलब क्या सही जाले रे नतिया भीख मांगा के बेटी हियो ना त गहना के विदा करबो तो तब का देबे कर चुप रहबे रे काहे का मेरा रू के तो गुलामी करता साया फिचत लुगा फिचत फिचत तोरा आदत हो गइल बाटे ना ना हां तू खिचवालू तो हम नहीं देखले नो बिया का हवा तो हमरा ले देखली मेहर माऊ न भइल बड़ा मेहर माऊ मतारिया कुल निहारत सुन ले तू जियत तो अभी तो ई हाल करत बस दोनों मरते मेरा रू अगर जाइए तू मर जीबे ते दोनों हमनी के पूछिया सरे हां पूछे से तू अपना घर के रानी ना पूछ चला हम देतनी ना काहे ना दे काहे रे तो हमनी के इज्जतिया लेके गइल बानी इज्जतिया लेके गइल बानी तोरा क्यों खेल भाई कुमार एगो लड़की के टेंशन नहीं खे ना हमरा के बियाह का पसती टेंशन बा तू लइका बड़ी रे के तोरा के मुंह में साड़ी खिया पहन के जो तू साड़ी ले ले पहन के जो साड़िया खाती खा खाइल बानी साड़िया खाती तो साड़ी नहीं खे बुढ़ा के जहन आदमी गहने की ठदिया हां तो तुरंत दे दे हां जे हम निकाल तो करे जब काट दे देख चिंता मत कर
क घरी कैसे दो कहला अरे बिलाई के माई क घरी खर जुतिया करी हन कबो तो कबो पहले बतिया हमार तू सुन का? अभी ले तो भाई के अपना बस में क ले बिया आय एगो बहिन बिया ओकरो के बियाह करी कि ना करी बहिन के उम्र आ समय निकलल जाता हम ओकर आ भाई तू के- ठेवना पर चले लगबी तो तोरा के करी कि ना करी के करी आगे दिन के रुपया कमा के एकने के दे मत आ न खर्चा कर 2 पैसा रख आगे दिन के चल आ उ बिया ओकर बियाह कर चल एक कट्ठा तोरा नामे लिखत नहीं तू हाँ। करबे ना हमरा के काहे ना करब रे हाँ, तो तू चल। ना देबिस तबो कर तू हमर मातारी हई हाँ, चल। तो करम ना